राम राम भई सारी भाणां नै, स्वागत है आप सबका मेरी एक और वीडियो में। उम्मीद करां सारे ठीक होगे, हम भी भाई ठीक ठाक हैं माँ बेटा। और थोड़े है पाँच सात कमेंटां के जवाब से दूंगी, बात करूंगी, मतलब उननै कमेंटां में इतना बड्डा रिप्लाई ना दिया जाता तो बैठ के बात कर ल्यां। हाँ, न्यू भी व्लॉग बनाने में मेरा जी ना करता। जब मेरा यो डिप्रेशन हुआ है ना, तो व्लॉग व्लॉग मेरा आपे जी नहीं करता फिर बनाने में। समझूं मैं, न्यू कह दे हैं टेंशन मत करया कर, के हो टेंशन होती कोन्या, बस की कोन्या, आपे हो जाए बिना ही करे ना। तो मन्नै न्यू बेरा है भाई, मेरे कोई संभालणिया नहीं, करणिया नहीं, करणा मन्नै है, आज करूँगी, काल करूँगी, करणा तो है ए, देख बेरा है भाई सबनै, पर के करूँ भाई, बस की बात तो कोन्या। कई बार इसी बात हो जा है म्हारे, इतना मन भर जा है, कोई नहीं है किसे ती न्यू कहण का, हाँ मन्नै इस चीज़ की या जरूरत है, मैं अपना कोई नहीं है बे पूरा करणिया जिसनै मैं न्यू कह दूँ मन्नै इस चीज़ की जरूरत है या तम कर दो, चाहे वा 1 रुपये की है, चाहे वा लाख की है, करो तो खुद तै करो, और दूसरा कोई नहीं है करणिया। न्यू को दूसरा कौन आओगा करणिया? कहण का मतलब यो है कि अपना कोई फैमिली रिलेटिव, अपना भाई, माँ, बाप, कोई ऐसा होता हो जिसतै आपां न्यू कह द्यां इस चीज़ की ज़रूरत है, अर या चलो ज़रूरत पूरी नहीं हो, उसका सलाह तो दे सकें हैं। तो ऐसा तो कोई ना भी जिसकी मैं सलाह ले लूँ अर न्यू जिसका थोड़ा बहुत सहारा हो जाए। जुकर एक दो बार मन्नै ज़रूरत सी पड़ गई थी, तो फिर जुकर न्यू मन्नै कही ना कि भाई मन्नै इस चीज़ की ज़रूरत है, उननै मजाक सा मान्या मेरी इस बात का, तेरे धोरै रुपये कोन्या, हालांकि मैं के रुपये मांगू थी, मैं तो सलाह मांगू थी, रुपये ना मांगू थी। फिर मैंने सोचा, मैं कहा जब मैं रुपये ना मांगती, मैं जब भाई इतनी कड़वी लागू हूँ, अगर मैं रुपये भी मांग लूँ तो फिर तो मैं इन्हें कति जहर दिखण लाग जाऊंगी। और साची बताऊं भाई, मेरे फोन में नंबर तो हैं, पर मैं मिलाया ना करूं सहजे ही किसे का। पहला सबके थे, फिर एक दिन छो में सबके काट दिए। मैं कहा के फायदा फोन लिस्ट भरण का, इतने नंबरां का जो दुख सुख का है नहीं। जो खुद आप तै कदे न्यूए फोन करके ना पूछे ठीक हो ना हो, के कर रहे हो, तो फिर मेरे ख्याल तै मैं खा नंबरां का भी फोन में होण का कोई फायदा कोन्या। खैर, वो तो गलत बात थी, मन्नै नंबर काटे पड़े रहे, वै के खाण नै मांगे थे, पर फिर मन्नै सुहाए कोन्या वै। वो कई न्यू नहीं कहा अगर ब्लॉक कर दे, न्यू कर दे, मैं सहजे किसे नै ब्लॉक भी नहीं करया करूँ। मैं सीधा इसा कर दिया करूँ भाई, जिस आदमी नै मैं वो नहीं पसंद करती ना, मैं उसनै फिर ब्लैक लिस्ट में भी राखणा पसंद ना करया करूँ भाई, क्यों अपनी ब्लैक लिस्ट में राखां। अर ये ब्लैक लिस्ट, ये तो टुच्चे काम होया करें। तो फिर मैंने नंबर काट दिए थे। फिर सहज सहज सारी चीज़ सही होती चली गई। कुछ मिसअंडरस्टैंडिंग थी उनकी ओर तै भी, मेरी ओर तै भी, क्योंकि कई बार आदमी, कई ज़रूरी नहीं होता हर बार वही गलत हो, मैं भी गलत हो सकूँ हूँ। तो वो एक काम हो गया था। तो उनका कहण का मतलब यो था, तू हमनै बतावै कोन्या, अर मेरा यो था, मैं क्यों बताऊं, तमनै के दिखता कोन्या, मेरा यो था। और मैं इसका मतलब यो न्यू ना है कि मैं सही हूँ, मैं सही न्यू थी बे। जब वो था, जब मैं बिना कहे उनका सारा आगे खड़ी होया करती, तो मैं उसके बिना होए तो उननै होना चाहिए था कि नहीं होना चाहिए था, या बताओ बे, सही है। अर दो तीन तो मैं उनका हर बार जब भी वीडियो चलाऊँ, मैं कुछ बात करण बैठूँ हूँ, दो तीन तो इसे आदमी पर्सन है मेरी लाइफ के जिनका मैं नाम तो लिया नहीं करूँ, हालांकि उनकी मन्नै घणी तकलीफ हुई थी, तो ना होती, पर जब हुई थी उस टाइम पर जिन तै उम्मीद थी, जो न्यू कहा करते ना, हम तो तेरा स्याना नहीं भूलां, उनके नाम की तकलीफ हुई थी। मखा एक राजी खुशी तई का भी साझा ना रहा, हालांकि बोलचाल सारी चीज बढ़िया ही, सारी वो है। इब मैं पर उम्मीद भी नहीं राखती ना, और उम्मीद राखणी भी नहीं चाहिए। मैं तो तुमनै भी या सलाह दूंगी। कई बाहण इसी जुड़ रही है मेरे तै, न्यू कहें सीमा हम तो तन्नै देख के कर रहे, न्यू कर रहे, सीमा के भीतर जो भरया हो तो मन्नै बेरा है बेबे। पर मैं न्यू कहूँगी, किसे तै उम्मीद मत राखो। उम्मीद हमेशा आदमी नै कमजोर बनावै है। किमे हम करां हां ना, उसते भी हमने पाछे ल्यावे। क्यों हम उम्मीद बांध ल्यां हां कि वो कर देगा, वो ना करेगा तो म्हारा वो करेगा। कोई ना करे, खुद तै करणा है। या उम्मीद तो खैर मैं घणे दिन की ए छोड़ रही हूँ, आज की नहीं छोड़ रही। पर जो कई बाहण है, वे न्यू कह हैं, एक बेबे का कल भी फोन आया था, बोल्या, "तू क्यूकर कर रही है, तू भी करेगी?" इब तन्ने तान बाजती दिखती होगी बेबे ना, मन्ने ना लागता ये अक तान नहीं बाजेगी, फिर भी आपां खाट में पड़े रहांगे, रोए जावांगे, मन्ने ना लागता। रो के भी करणा पड़ेगा बेबे, तान बाजे कोन्या। यो पेट का खड़ा तो भरणा पड़ेगा, अर जब ए हाथ पां चालेंगे। कै दिन रहेगा भूखा आदमी? एक दिन, दो दिन, चलो ना भावेंगी, दो दिन ना भावेंगी, तीन दिन ना भावेंगी, पर जब ना खड़ा रहा जाओगा ना, फिर तो न्यू सोचेगी, एक रोटी सूखी पाणी गैल भी खा लूँ तो खड़ी तो हो जाऊंगी। खड़ा होणा पड़ेगा बेबे। मजबूती के करेगी? न्यू कह दे हैं, तू इतना कर रही है। बेबे, दिल तो मेरे भी, दुख तो मन्ने भी बहुत है, थोड़ा कोन्या, घणा आवे है। अर वा जो बेबे कहवे थी, उसका तो वा न्यू कहती, भाई भी इतने अच्छे हैं। मैं दे पर्सनली उसका नाम नहीं लेना चाहूँगी, के बेरा उसकी फैमिली भी देखती होगी, क्योंकि उसके हस्बैंड ने 5 महीने होए हैं गुजरे। तो वा न्यू कह, मन्ने न्यू हिम्मत दे दे, मैं क्यूकर रहूँ। तो हिम्मत तो खुद तै आवेगी, चाहे कोई कितना है, उस थोड़ा समझाण का फर्क तो देखो हो जाए है, बाकी हिम्मत खुद तै आवेगी। चाहे मन्ने कोई समझाया करता, मन्ने वो फद्दू सा काम लाग्या करता, मैं देख क्यूकर भोंके हैं, इन्हें के बेरा मेरे भीतरले में के हो रहा है। तो वो तो खुद अपना ही मन समझेगा भी भीतर तै, जब ए मान्या जागा, तू भी समझेगी। 5 महीने तै आदमी ने सोधी आण में आ जा है, 5 महीने तो के होए हैं। मेरे धोरे 6 महीने तै ही तो मेरी जिठानी रहा करती, रवि की ताई सोया करती मेरे धोरे बेबे। फिर वा भी बेचारी हारी बीमारी की देही, तड़के उठ के उसने भी घरां जाणा पड़ता, जाडा का टाइम था, सांस की उसके दिक्कत है। अपनी दुरानी ने नहीं सुवा सकती बेबे, सासू उसके धोरे रहवे, फिर उसके भी छोटे बालक, तड़के उठ के सबने काम करना पड़े। सारी एकली एकली, कोई सिया का सासू नहीं बे म्हारे। तो एकली ने सबर करना पड़े। वा न्यू बोली, "तू एकली क्यूकर रहवे है?" चल, मन्ने एक बात मानी, मैं नहीं रह सकती, तो फिर मन्ने इसका इलाज बताओ भाई, के इलाज है? जेठ के बालकां ने नहीं सुवा सकती, गाभरू बेटे हो रहे हैं बेबे। जिठानी नहीं सो सकती बेबे, उनके घर में कोई करणिया नहीं, उनने करना पड़े उठ के तड़के। कै दिन सोवेंगी बेबे अपने घर ने वे भी छोड़ के, वे भी तो एकली एकली है। हैं? यो तो एक दिन मुक्का मारना ही था एकली सोण का, पर नू था थोड़े दिन और बे जेठां ने नहीं कह सकती सारे बड्डे। बेटा मेरा थोड़ा ऊपरा न हो रहा होता तो न्यू कह दे, "ताऊ आड़ा तू सो जा, आड़ा सो जाएंगे हम, बैठक।" बैठक नहीं म्हारे इसी, सारा घर म्हारा एक भीतर है, न्यू बाहर बाड़ी सी होता भाई, बाहर वाई बैठक से, चलो कोई से ताऊ न, अर कोई ताऊ ना सोवे बेबे, कोई सोवे भी कोन्या, अर वे सुआया भी नहीं जावे दोनों डाल। लास्ट ऑप्शन बचा है खुद एकला ए रहना। तो एकला नहीं रहे तो फिर जावे कित? कै दिन इस घर तै बाहर रहूं, किसके जाके सोऊं, घर का ताला क्यूकर मूंदूं? रहना तो एकली नै पड़ेगा बे। अरे मन्ने डर ना लागता क्याहें तै भी। डरया करती पहला, क्योंकि जब दिख्या करता धोरे रहणिया, रात ना ना लिया करता, इतना सोया ही ना करती। फोन कर कर बूझे जानती, कितनी वार का काम है, कितनी वार का काम है। अरे ये जब गेहूं ग्यावां मैं तो दिन रात थ्रेसर चाल्या करते बेबे, जब तो इतना डर ना रहा करता, सारी रात गाल बग्या करती, कोई गेहूं ल्याण गया, ट्रेली तारण गया। इब तो खैर इतने काम कोन्या रह रहे, तो दिन दिन में करे, रात न मतलब कोन्या। पहला तो रात न लोग तूड़ा ढोया करते बार बार लग। रवि का पापा 10 बजे घरां आया करता, भाज के, के बे तेल लेण आ जाता, कदे किम्मे करण आ जाता, के बे किसे और ने भेजता कि भाई घर तै या चीज ठा ल्याओ। रवि का पापा था, जब तक कदे मन्ने अगले की म्हारे मैंने जो बड्डा गेट उसका कदे मन्ने ताला ही ला के ना देख्या। अरे मैं सोऊं उसका ताला ला के। हाँ, पर डर ना रहा बेबे, चाहे रात ने 2 बजे बाहर काढ दो, चाहे 1 बजे बाहर काढ दो, डर नाम की चीज कोन्या रही। डरगी तो फिर मैं मरगी बे, मैं नहीं रह पाऊँगी, सोए नहीं पाऊँ। पहला तो एक बार बताऊँ तुमने, एक बार का ऐसा वाक्या होया था, मच्छरदानी ला रखी थी डांगरां पे। रवि का पापा अपने मामा के जा रहा था, चमासे की बात है ये, जब तो म्हारा कुत्ता भी था। अर मैं, रवि, मेरा भतीजा भी था करा जब, वो और भी बालक था, अक नहीं था, मेरा ध्यान कोन्या, जुकर वो भी छोटा ही था उस टाइम पे, वो घणा बड्डा ना था। अर त म्हारा जब उस टाइम पे बळद भी था, अर मच्छरदानी पाड़ दी, बळद खुल गया, मच्छरदानी पाड़ दी। अर वा कुत्ती थी म्हारी बाहर, वा रहा करती, उसकी रुखाळ बहुत कसूती थी वे, अर वा भोंसे ही भोंसे, वो खुला रहा। अर मैं नू डरगी, मखा माणस आ गया, वा भोंसण तो नहीं, रुक, इसे एक खिड़की में का पर्दा हटा कर लखाऊं, ओट में डांगर दिखे नहीं, वा उछलती कूदती भोंसती दिखे। मेरे नू हो गया माणस खड़्या है, ना न्यून जानता, ना न्यून जानता, या कुत्ती खड़ी है। मन्ने सोची, इब के करेगी बे, हिम्मत सी करके ना कवाड़ खोले, कवाड़ खोल के देख्या, बळद पाया। फेर न्यू सोच्या, कदे कोई चोर आ रहा हो, बळद उसने खोल लिया हो, तो दिमाग कितना चाल्या। मखा कदे बळद उसने खोल लिया हो। देख्या बे, बळद बाळद देख्या तो जेवड़ा तुड़ा रहा था। जब देखे मच्छरदानी में इतना भरड़ाट उठ रहा माच्छरां का, बेरा चमासे में तो एक बार बड़े पाछे माच्छर मच्छरदानी में डटण कोन दे। फिर देखे भीतर मच्छरदानी जो गेरा करते ना बांध के ना, धूमणी करके ना, धूमणी करी मन्ने फिर, अर फिर वो सारे डांगर मन्ने भीतर बांध दे। अर फिर मन्ने वा उस बरंडे की, जिसमें या भैंस बंध है, इस बरंडे में मच्छरदानी ला दिया करां। फिर वा मच्छरदानी लाई मन्ने उस बे इन डांगरां पे, जब हम रात न पड़ी। मखा इसी इसी कहाणी बण ज्या बेबे, क्योंकि उस टाइम पर डर था भीतर में, न्यू था, दिख्या करता। अब पहला तो मैं रात ने मील में भी ना जाण दिया करती, कती ए मजबूरी लाचारी होंदी तो चल्या जांता, फिर भी वे रात ने बूझ्या करती, कोड बर आओगा, कोड बर आओगा। अर जिसमें म्हारा जुकर मील नजदीक का, न्यू कह्या करता, ट्रेली छोड़ के तै आ जांगा। कई बार इसा हो जांता, थोड़ी ट्रेली पांती बेबे, 1 घंटा, 2 घंटा में उल्टा फेर कुण छोड़ण जावे रात ने। दिन में तो चलो कोई ना कोई तार आवे, आंता जांता भी मिल जाए, पर रात ने तो मुश्किल हो जाए, कोई स्पेशल छोड़ण जावे। लेण तो आ जाए, रात ने न्यू सोचो भाई चल लेण आ जाए, न्यू तो आपस में लेण भी आ जाया करते, कोई सा ट्रैक्टर ट्रेली आंता उसकी गैल बैठ आंता। पर वे कई बार 1-1.5, 2 घंटा का काम हो जा, जब रुकणा पड़ जाया करता मील में, इतना बैठी रहती, बाट देखी जाती। रवि होए पाछे फिर फर्क पड़ता चल्या गया, फिर इतनी वो ना रहती, फिर तो बाट देख देख कर मेरी आँखें लाग जाती। कई बनाता न्यू तो बेबे पाछे पाछे 15-15 दिन जुकर बाहर थ्रेसर का भाड़ा करके ल्याया करता, 15-15, 20-20 दिन गाम तै बाहर रहा करता दूसरे गाम में। तो मैं एकली ए सांभ्या करती सारा घर, रवि का, डांगरां का, दो दो भैंस म्हारे। न्यू देखो काम कितना था, छोटा बालक अर गैल दो भैंस, खेत में तै भी ल्याणा अर घर का भी करणा। फिर न्यू था खेत में जाती ना तो रवि का दादा राख लिया करता, जब तो इसका दादा था, उसका धोरै छोड़ जाती ना। ना न्यू डर था भाई भूखा रोवेगा, न्यू रोवेगा भाई, दादा ने कती निप्पल नैपल उड़े राख्या करता धो के, अर इसका ला देता निप्पल, यो कमीण पियाए करता। इसकी उड़ै न्यारी निप्पल ले रहा था इका दादा, आप धो धा के न, वो ना सुमन के भरोसे छोड़्या करता, सुमन धोवेगी, आप धोया करता। इसकी वो एक अलमारी सी थी ठूठी के ऊपर म्हारे पुराणे घर में, अर इसने धो के आप प्या देता, आप ले जाता। कई आवत वे कई बार लाग जाती, क्यों भरोटे अर न्यार दोनों चीज ल्यांती, कई बार लाग जाती बग्गी में, जबकि मैं स्कूटी पे ल्याया करती, इतने डांगरां का के आवे था। दो भैंस अर उनके काटड़ू अर एक बळद, कई डांगर राख्या करते वे जब हम। अर रवि का पापा तुमने के दिखे, छोटी उम्र सी में हळ हळ सारी चीज जोड़्या करता, ई खड़्या ओड़ उसका खुद तो हळ्या करता वो। म्हारे बळद थे जुकर। फिर पाछे पाछे वे काम का करना, पर उसने भाड़ा का इतना शौक हो गया था, कमाई भी थी वे भाड़ा में, शौक के करेगा, रुपये आवेंगे तो किसका जी ना करेगा काम करने में। तो अपना भाड़ा का जोटा मारा करता। 15 दिन सरसम का सीजन इतने मारा करता, जुकर पहला सरसम कढ़ती, सरसम कढ़ते गेहूं आ जाया करते, फिर गेहूं में थ्रेसर चाल्या करता बेबे। अर गैल गैल गंडा, पाछै गंडा भी रह जांदा तो गंडा भी, तो काम बहुत हो जाया करता बेबे। उसनै खेत का घणा होया करता अर मन्नै घरां ए बहुत होया करता। चाकी चाल्या करती सारा सारा टाइम लागते ही। पहला तो लाइट भी इब तो खैर 24 घंटे रहे, पहला तो टाइम टू टाइम आया जाया करती बेबे। वा लाइट आंते चाकी चलाणी, के बै बिहारिया का सपड़ रहा है, के बै डांगरां का सपड़ रहा है, इब खाण का सपड़ रहा है। आज कोई आ रहा है, आज दो माणसां की रोटी, आज तीनां की है, न्यू चाल्या करता सारा दिन बेबे। तो बेबे, मेरा तो न्यू नी कहा करे, मेरा तो ढीमरा ए बणेगा इनका भीतर में, मैं किसे तै कुछ ना कहा करती। मन्नै एक दो अपणे मन की बात घर क्यां ए गैल बतला के देख राखी है, किसे बाहर सहेली की, किसे और की ना कहती। तो फिर मन्नै ना लाग्या ठीक, क्योंकि एक मुँह तै सुण के दूसरे मुँह तै वा बात जा, फिर उसका कहण का फायदा भी कोनी। तो अपणी तो वे अपणे भीतर में जाएंगी, के फिर कदे रवि स्याणा हो जाएगा तो बेशक तो इस्से तो न्यू कह सकूंगी, हाँ बेटा, या बात होई, न्यू न्यू बणी तेरी माँ गैल। ना तो वे न्यू है कि न्यू रहवेंगे, किसे तै ही ना कहती मैं। क्योंकि एक मुँह तै दो मुँह जानती बात न वार कोना लागती। लुगाइयां का पेट में ना रहती बात, सबके बस की ना पेट में राखणी। वा चाहे किसे आगे बतावे, आप ए जरूर बताओगी, मैं 100% कह सकूँ, वा जरूर बताओगी, वा पेट में रख नहीं सकती। तो ये तन्नै न्यू कहूँ, अपणा फायदा ठा जाएगी। हालांकि 5 महीने तो कम में है, इब तन्नै थोड़ा टाइम लागेगा, घणी ना सोच्या कर। 12 साल का उसका बेटा है, उसका बेटा खुद औरां नै फोन करके न्यू कहवै, "आंटी, आप मेरी माँ नै समझा दो।" कितना गंदा लागे है न्यू, ओड़ बाळक के महसूस करता होगा। मखा, तू इस दो आंगल के बाळक की आंतां नै क्यों मोसे है? आप अपणा देखे तू। मन्नै वा सही में मन्नै थोड़ा गुस्सा, उसनै बेरा ना बुरा लग गया होगा, मन्नै थोड़ी छोए में बात करी उसतै, मन्नै बहुत छो आया इस बात तै। अक वा बार बार उसका बेटा उसनै कहवै इन बातां नै लेके, अक आज मेरी मम्मी रोवै, सारा सारा दिन ना उठती खाट में तै, सारा दिन उठे बिना काम चाल है बेबे। चलो डांगर ढोर वा ना राखती, कोई बात कोना, पर फिर बाळक तै ही तो खाण पीण का देणा करणा पड़े है। जब न्यू बेरा तेरे सासू ससुरे कोना तेरे ऊपर, कोई भी कोना तेरे ऊपर, ते बे करके तो देणा पड़ेगा। ते वे सुखी आड़ा कोई ना है, दुख सब में, किसे में किसे ढाळ का, किसे में किसे ढाळ का। को बताए दे, कोई ना बतावे। अर मेरे दुख का तो तमनै आधा भी ना बेरा। थारी ओड़ की तो मैं मौजां में हूँ, अर मौजां में रहूँ, भगवान करे ताम न्यू सोची जाओ। या क्यों या मौज कदे एक दिन भगवान करे भी गा ना होई है तो। और सब तै बढ़िया बात तो एक या है, अपणे घर पै छात सै अर दो रोटी का रोजगार अपणे घर में है ना, तब इस तै बढ़िया तो कुछ भी कोन्या। के करेंगे, बैंक बैलेंस, धन दौलत कुछ ना है। वह धन दौलत आले भी घणे सुखी ना है, वह भी दुखी हैं। ठीक है, आड़े सुखी कोई नहीं है। अर आज सारा दिन गया मैं के ना रही, इब खेत में जाऊंगी और भरोटा ल्याऊंगी, पाणी ल्याऊंगी और फिर आके धार काढूंगी। या बुआ वारी ही देवेगी, वो है रोटी साग का टाइम, वो है धारां का टाइम। मेरी तो रेल बनी रहे। न्यू सोचूं, मुंह दिखाया टोके दिए जा। चलो भाई, राम राम, टाटा, बाय बाय, सारी बाहणां नै धन्यवाद आप सबका। काल जिन कमेंट करे, काल आली वीडियो देख कर न, तो आपको मेरी बातचीत किसी लगी, कमेंट में ज़रूर बताओ। जो चैनल पर नए आओ, सब्सक्राइब ज़रूर कर लिया करो बेबे। राम राम बेबे।